वर्तमान इंडियन पॉलिटीर सेकेंड पार्ट देखिबा। प्रथम पार्ट आम ग्रामांचल स्वायत्त शासन व्यवस्थार ग्राम स्तर थिबा ग्राम पंचायत विषय रे आलोचना करथिले। आजिर वीडियो आम ब्लॉक स्तर और जिला स्तर रे थिबा पंचायत समिति और जिला परिषद विषय रे आलोचना करिबा। प्रथम आम पंचायत समिति विषय रे आलोचना करिबा। प्रथम क्वेश्चन, ग्रामांचल स्वायत्त शासन व्यवस्था रे ब्लॉक स्तर रे कौन गठन करा जायछि? ऑप्शन ए ग्राम पंचायत, ऑप्शन बी पंचायत समिति, ऑप्शन सी जिला परिषद, ऑप्शन डी तहसील। राइट आंसर ऑप्शन बी पंचायत समिति। ब्लॉक स्तर रे कौन गठन करा जायछि ना पंचायत समिति गठन करा जायछि। नेक्स्ट क्वेश्चन, ओडिशा रे वर्तमान पंचायत समिति संख्या केते? ऑप्शन ए 314, ऑप्शन बी 315, ऑप्शन सी 66, ऑप्शन डी 35। राइट आंसर ऑप्शन ए 314। वर्तमान आमर 314 टी पंचायत समिति रही। वर्तमान देखिबा नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितिर अध्यक्ष किए? ऑप्शन ए चेयरमैन, ऑप्शन बी वाइस चेयरमैन, ऑप्शन सी बीडीओ, ऑप्शन डी ग्राम सेवक। राइट आंसर कौन हम ना ऑप्शन ए चेयरमैन हेबुची पंचायत समितिर अध्यक्ष। नेक्स्ट क्वेश्चन, चेयरमैन केउ मानक मध्यरु नियुक्ति करा जाय? ऑप्शन ए सरपंच मानक मध्यरु, ऑप्शन बी वार्ड मेंबर मानक मध्यरु, ऑप्शन सी समिति सभ्य, ऑप्शन डी जिला परिषद सदस्य। राइट आंसर कौन हम ना ऑप्शन सी समिति सभ्य मानक मध्यरु चेयरमैन मानक नियुक्ति करा जाय थाए। नेक्स्ट क्वेश्चन, ब्लॉक रे किए सरकार द्वारा नियुक्ति होई थांती? ऑप्शन ए सरपंच, ऑप्शन बी चेयरमैन, ऑप्शन सी समिति सभ्य, ऑप्शन डी बीडीओ। राइट आंसर कौन हम ना ऑप्शन डी बीडीओ जे कि सरकार द्वारा नियुक्ति होई थांती। वर्तमान देखिए नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समिति अंतर्गत प्रति पंचायत रु केते जन समिति सभ्य को नियुक्ति करा जाय थाए? ऑप्शन ए 5 जन, ऑप्शन बी 2 जन, ऑप्शन सी 4 जन, ऑप्शन डी जणे। राइट आंसर ऑप्शन डी प्रति पंचायत रु जणे लेखाएं समिति सभ्य को नियुक्ति करा जाय थाए। नेक्स्ट क्वेश्चन, चेयरमैन मानक अनुपस्थित रे किए शासन बार दायित्व तुलाई थांती? ऑप्शन ए वाइस चेयरमैन, ऑप्शन बी जिलापाल, ऑप्शन सी बीडीओ, ऑप्शन डी सरपंच। राइट आंसर ऑप्शन ए वाइस चेयरमैन को अनुपस्थित रे दायित्व तुलाई थांती। नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समिति रे महिला मानक पई केते अंश संरक्षित रही थाए? ऑप्शन ए 2/3, ऑप्शन बी 1/3, ऑप्शन सी संपूर्ण रूपे, ऑप्शन डी कौनटी नुहे। राइट आंसर कौन हम ना ऑप्शन बी 1/3 महिला मानक पई संरक्षित रही थाए। नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समिति रे किए किए सदस्य थांती? ऑप्शन ए पंचायत समिति अंतर्गत समस्त पंचायत सरपंच, ऑप्शन बी समिति सभ्य माने, ऑप्शन सी स्थानीय समस्त विधायक लोकसभा राज्यसभा सदस्य माने, ऑप्शन डी एनएसी रो चेयरमैन, ऑप्शन ई समस्ते। राइट आंसर कौन हम ना एमाने समस्ते पंचायत समिति रे एमाने समस्ते सदस्य थांती। वर्तमान देखिबा नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समिति रे किए सरकारी सभ्य रूपे काम करती नाही? ऑप्शन ए बीडीओ, ऑप्शन बी शिक्षा अधिकारी, ऑप्शन सी चेयरमैन, ऑप्शन डी कृषि और पशुपालन अधिकारी। राइट आंसर ऑप्शन सी चेयरमैन कौन ना सरकारी सभ्य रूपे काम करती नाही। नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समिति रे कार्यनिर्वाही अधिकारी किए? ऑप्शन ए चेयरमैन, ऑप्शन बी वाइस चेयरमैन, ऑप्शन सी बीडीओ, ऑप्शन डी कौनटी नुहे। राइट आंसर कौन ना ऑप्शन सी बीडीओ होउचंती पंचायत समितिर कार्यनिर्वाही अधिकारी। नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितिर बैठक केते मासरे थरे बसी थाए? ऑप्शन ए 1 मास, ऑप्शन बी 2 मास, ऑप्शन सी 3 मास, ऑप्शन डी 6 मास। राइट आंसर कौन हम
ନା ଅପସନ୍ ବି 2 ମାସରେ ଥରେ ଲେଖାଏଁ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିରେ ବୈଠକ ବସିଥାଏ। କମେଣ୍ଟରେ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତରେ ବୈଠକ କେତେ ମାସରେ ଥରେ ବସିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର କାର୍ଯ୍ୟକାଳ କେତେ ବର୍ଷ? ଅପସନ୍ ଏ 5 ବର୍ଷ, ଅପସନ୍ ବି 3 ବର୍ଷ, ଅପସନ୍ ସି 2 ବର୍ଷ, ଅପସନ୍ ଡି 4 ବର୍ଷ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ଅପସନ୍ ଏ 5 ବର୍ଷ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯେଉଁ ଲୋକମାନଙ୍କର ବାର୍ଷିକ ଆୟ 2000ରୁ କମ୍ ହୋଇଥାଏ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କେତେ ପ୍ରତିଶତ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଏ? ଅପସନ୍ ଏ 33% ଋଣ, ଅପସନ୍ ବି 50% ଋଣ, ଅପସନ୍ ସି 70% ଋଣ, ଅପସନ୍ ଡି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଇଥାଏ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ସି ଯାହାର ବାର୍ଷିକ ଆୟ 2000 କମ୍ ସେମାନଙ୍କୁ 70% ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଇଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖିବା ଯେଉଁମାନଙ୍କର ବାର୍ଷିକ ଆୟ 4800ରୁ କମ୍ ହୋଇଥାଏ ସେମାନଙ୍କୁ କେତେ ପ୍ରତିଶତ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଏ? ଅପସନ୍ ଏ 70 ଭାଗ, ଅପସନ୍ ବି 33 ଭାଗ, ଅପସନ୍ ସି 80 ଭାଗ, ଅପସନ୍ ଡି 20 ଭାଗ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ବି 33 ଭାଗ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଇଥାଏ ଯାହାର 4800ରୁ କମ୍ ହୋଇଥାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଯେଉଁ ଲୋକମାନଙ୍କର ବାର୍ଷିକ ଆୟ 4800ରୁ 6000 ମଧ୍ୟରେ ହୋଇଥାଏ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମାଧ୍ୟମରେ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଇଥାଏ? ଅପସନ୍ ଏ ଗ୍ରାମୀଣ କର୍ମ ନିଯୁକ୍ତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଅପସନ୍ ବି ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ କାଳିଆ ଯୋଜନା, ଅପସନ୍ ସି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଅର୍ଥ ଯୋଗାଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଅପସନ୍ ଡି କୌଣସି ନୁହେଁ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ସି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଅର୍ଥ ଯୋଗାଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମାଧ୍ୟମରେ ଋଣ ଛାଡ଼ କରାଯାଇଥାଏ କାହାର 4800ରୁ 6000 ମଧ୍ୟରେ ଥିବା ଆୟର। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ କେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ପାଇଁ ଦୈନିକ କର୍ମ ଯୋଗାଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଥାଏ? ଅପସନ୍ ଏ ଜାତୀୟ ଗ୍ରାମ୍ୟ ନିଯୁକ୍ତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଅପସନ୍ ବି ଗ୍ରାମ୍ୟ ଶ୍ରମିକ ନିଯୁକ୍ତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ଅପସନ୍ ସି ଉଭୟ, ଅପସନ୍ ଡି କୌଣସି ନୁହେଁ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ସି ଯେ ଗ୍ରାମ୍ୟ ନିଯୁକ୍ତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଓ ଗ୍ରାମ୍ୟ ଶ୍ରମିକ ନିଯୁକ୍ତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏହି ଦୁଇଟି ଜାଗାରେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ପାଇଁ କର୍ମ ଯୋଗାଣର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ଆୟ କିପରି କରେ? ଅପସନ୍ ଏ ନିଜସ୍ୱ ଆୟ, ଅପସନ୍ ବି ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଅପସନ୍ ସି ଉଭୟ, ଅପସନ୍ ଡି କୌଣସି ନୁହେଁ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ବି ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର ଆୟ ଥାଏ, ନିଜସ୍ୱ ଆୟ କିଛି ନଥାଏ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ ଅପସନ୍ ବି ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଲୋକମାନଙ୍କୁ କୃଷି ପଶୁପାଳନ ଦିଗରେ ପରାମର୍ଶ ଦେବା ସହ ବ୍ଲକ ଓ ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ କିଏ ଯୋଗସୂତ୍ର ରକ୍ଷା କରେ? ଅପସନ୍ ଏ ବିଡ଼ିଓ, ଅପସନ୍ ବି ସମ୍ପାଦକ, ଅପସନ୍ ସି ଚେୟାରମ୍ୟାନ୍, ଅପସନ୍ ଡି ଗ୍ରାମ ସେବକ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ଡି ଗ୍ରାମ ସେବକ। ବର୍ତ୍ତମାନ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ଦେଖିବା। ପ୍ରଥମେ ସରକାରଙ୍କର ବିଭିନ୍ନ ଉନ୍ନୟନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପଞ୍ଚାୟତ ଲୋକମାନଙ୍କ ସହଯୋଗରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବା। ଦ୍ୱିତୀୟରେ ପଞ୍ଚାୟତ ସମିତି ବୈଠକରେ ଗୃହୀତ ପ୍ରସ୍ତାବ ଗୁଡ଼ିକ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିବା ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା। ତୃତୀୟରେ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ ଗୁଡ଼ିକର ଆୟବ୍ୟୟ ଅଟକଳ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଚତୁର୍ଥରେ ବ୍ଲକ ସ୍ତରୀୟ ସମସ୍ତ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଶେଷରେ ପଞ୍ଚାୟତ କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବା। ଏହି ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ପଞ୍ଚାୟତ ସମିତିର। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବା ଜିଲ୍ଲା ସ୍ତରରେ ଥିବା ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ବିଷୟରେ। ପ୍ରଥମ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ପଞ୍ଚାୟତ ରାଜ ବ୍ୟବସ୍ଥାର ଶୀର୍ଷରେ କିଏ ରହିଛି? ଅପସନ୍ ଏ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ, ଅପସନ୍ ବି ପଞ୍ଚାୟତ ସମିତି, ଅପସନ୍ ସି ପୋଷ୍ଟ ଅଫିସ୍, ଅପସନ୍ ଡି ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ଏ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ। ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ପଞ୍ଚାୟତ ରାଜର ଶୀର୍ଷରେ ରହିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଜିଲ୍ଲା ପରିଷଦ ସଭ୍ୟମାନଙ୍କୁ କେଉଁମାନେ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ଗୋଟିଏ ଗ୍ରାମର ଲୋକମାନେ, ଅପସନ୍ ବି ଗୋଟିଏ ଗ୍ରାମ ପଞ୍ଚାୟତର ସାବାଳକ ଭୋଟରମାନେ, ଅପସନ୍ ସି ସମ୍ପୃକ୍ତ ଜୋନ୍ର ସାବାଳକ ଭୋଟରମାନେ, ଅପସନ୍ ଡି କୌଣସି ନୁହେଁ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର୍ କ'ଣ ନା ଅପସନ୍ ସି ଜିଲ୍ଲା ପରିଷଦକୁ ସମ୍ପୃକ୍ତ ଜୋନ୍ର ସାବାଳକ ଭୋଟରମାନେ ନିର୍ବାଚିତ କରିଥାନ୍ତି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍
जिला परिषदर कार्यकाल केते वर्ष? ऑप्शन ए 5 वर्ष, ऑप्शन बी 2 वर्ष, ऑप्शन सी 3 वर्ष, ऑप्शन डी 1 वर्ष। राइट आंसर कौन ना ऑप्शन ए 5 वर्ष। जिला परिषदर कार्यकाल 5 वर्ष होता है। नेक्स्ट क्वेश्चन, केउ माने राजनैतिक दलर संकेत रे निर्वाचित लड़ी पारंती? ऑप्शन ए सरपंच, ऑप्शन बी समिति सभ्य, ऑप्शन सी जिला परिषद, ऑप्शन डी बीडीओ। राइट आंसर ऑप्शन सी जिला परिषद सभ्य। एमाने कौन ना राजनैतिक दलर संकेत रे निर्वाचन लड़ी पारंती। नेक्स्ट क्वेश्चन, जिला परिषदर संपादक भावे किए कार्य करिथाय? ऑप्शन ए बीडीओ, ऑप्शन बी चेयरमैन, ऑप्शन सी जिलापाल, ऑप्शन डी जिला परिषदर अध्यक्ष। राइट आंसर ऑप्शन सी जिलापाल। जिलापाल जिला परिषदर संपादक भावे रही थाए। नेक्स्ट क्वेश्चन, गणतंत्र भित्ति को सुदृढ़ करने प्रक्रिया को कौन कह जाए? ऑप्शन ए गणतंत्र व्यवस्था, ऑप्शन बी स्वायत्त शासन व्यवस्था, ऑप्शन सी पंचायत राज व्यवस्था, ऑप्शन डी कौनटी नुहे। राइट आंसर ऑप्शन बी प्रक्रिया कौन कह जाए ना स्वायत्त शासन व्यवस्था कह जाए। वर्तमान जिला परिषदर कार्यगुड़िक देखा। प्रथम जिला स्तर योजना प्रस्तुत करवा, द्वितीय पंचायत समिति और ग्राम पंचायत गुड़ी को अनुदान प्रदान करवा, तृतीय जिलार शिक्षानुष्ठान पाठागार जनमंगलकारी संस्था को आर्थिक सहायता जोगाइबा, शेष कृषि शिल्प पशुपालन प्राथमिक और माध्यमिक पौड़ शिक्षार उन्नति करवा। यही समस्त कार्य होची जिला परिषदर कार्य। कमेंट करंतु जिला परिषद अध्यक्ष अनुपस्थित किए कार्यभार ग्रहण करिथांती। Thanks for watching this video. If you come to our channel first time, don't forget to like and share this video. Also subscribe to my channel.